के सिंदूरवा ले ले भाभी बाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलकी के बड़िया मंगिया बहोरा बहो खोला बबुआ पलकी के बड़िया। हम पढ़ी तो का हो जाए कैसे में खोली भाभी पलकी के बड़िया हो मोरा जाने ओलरल बाड़ी सासू जी के धियावा रहे त कि गलिया पच कइबू त का करी इतना गल फुलनी गोलगप्पा नियन का करी बोली जी हमर भईवा के गलिया कहीं मिस तोड़ू आ का करी भौजी चला भौजी हटा आराम से चलो। लेकिन हाँ लम्हरे लेके आली बानी आराम से बैठो चले बबुआ आराम से बैठो देखा दुल्हन बता दे तनी तू तो हमारे से में भौजी लगबू छोटकी भौजी भाई है तो लेकिन जान तड़ू माई बूढ़ पुरानी भी ओकरा के ख्याल करियो ठीक बा छोट भाई बाटे मान तनी कि करे धरे वाला ना रहे यही से बबुआ के बियाह कर दी हटे ठीक बा ना सब तोहरे पे बा अगर करबू धरबू तो सब धन दौलत तोहरे बाटे सुना तड़ू ना हाँ दीदी हाँ तब देखिए ठीक बा समझ लिया जा तनी बबुआ परेशान मत करी है आ तनी अब हम का है काजी रोरा गेम पसंद बानी रोरे से पूछे तनी अब ऐसा कहे रोरा शर्मा तनी जी शर्मा के तो हमरा के चाहिए लेकिन रोरा कहे शर्मा तनी देखी ना रोरा गेम पसंद बानी अब इतना निमन मेरा रो मेरे लिसन कौन चलती है चली जाए कोनो बात नहीं के हम समझ सकते नहीं कि रौरा कितनो बानी तो हमारे उम्र से छोटे बानी ऐसे रौरा डराता नहीं कोनो बात नहीं के लेकिन जाना तनी एगो रौरा से बात करत नहीं हमार घर वाला ना रौरा से शादी तो कर देलस लेकिन हमरा के पता ना रहे कि रौरा हमारे से छोट बानी शादी होने के बाद पता चला कि रौरा हमारे से छोट बानी बोली काहे नहीं के बोलत अब तो ठीक से रहे के बा ऐसा अब देखा तो हमार माइयो भी है तब खटिया पर रहती है उठ नहीं के जाते ओकरा अब तोहरे जे करे के सब बा टेंशन मत लीजिए यानी कि आज से तो ये हमारे घर बा ना लोग कहेला ना नैहर छूटेला तो ससुरा मिलेला और यो लोग कहेला कि नैहर से डोली उठेला ससुर से अर्थी अब तो शादी हो गई बा ना अब कुछ हो जा अब तो ना डेरा के बात नहीं के ठीक है जी रोरा थक गलो को रोरा सूत जाए विवाह दे हम कहे भगवान अब बतावा कम उम्र के लड़के से हमारे शादी माई बाप कर दिलो छोटे उम्र में अरे कितना बानी थे कैसे उम्र में तो ढेर बड़ बानी ना लेकिन अब का करी इन्हें हमार कौन ऐसा गलती बा अब तो हो गए अब तो बंद गल बानी साथ फेरा में अभी छोटो के चे बड़ा अब तो छूटे वाला नहीं के ना अब तो कसम यही में रहे के बा घुट घुट के मरे के बा लोग समाज अगर जाने तो हमरा के तू करी कि कम उम्र के लड़के से तू शादी कर ले लो कौन पति है हम आराम कर ले अरे भौजी रोवो तड़ो के काहे रोवो तड़ो ए बुच्ची जी अगर कहीं तार मतलब छोट भाई बेटे हमारे यही से नहीं खुलो रोवा तो ना हाँ बस नैहर की याद आवत माई बाप की याद मत बोला हम तार मन के बात जाना तो नहीं ठीक बा लेकिन क्या करबू भगवान तो ऊपर से जोड़ी बनावेला आ देखो रोजिन काहे से कि जोन किस्मत में रहेला तौने मिलेला अब देखो कितना राम जी तार बढ़िया जोड़ी बनेले बन मान तनी छोट बाटे लेकिन तार धन दौलत सब बाटे ये कुल के चिंता मत करियो ठीक बा कनिया हैं ठीक बा दीदी अब तो हमार शादी हो गइल बनो अब छोटो की यहाँ के जे बड़ो की अब तो कितना भाई तो पति परमेश्वर बानी ना अभी एक समझदार के बन गई तो रोवत काहे के बड़ू चुप हो जा।
सु तो ज्यादा टाइम हो गइल बाटे। ठीक बा दीदी। कही हजीन कैसे कही दीदी, एगो औरत के अगर चोट में मर्द मिल जाए तब रोई ना तो का करी। करम के फूटल बानी, कैसे पति पाले दी।